आसु आसु त अनेक बाटो आसाइलेनी हेली मो भौणी श्रावणी को माझी जम्मा देखा पाउनी हेली से तो बेहरा कोटिकी जाइथिबा ना ना ता सांग साथी मेरी से फूल देना निश्चय खेलिया ପାଇଁ जाइथिबा हेली से कोन मो सहित खेलिबनी आज आसु ता सहित माझी जम्मा कथा हेबिनी ता सहित माझी कटी कटी निश्चय कटी पकाई कराइबी हेली सी आसुथिबा निश्चय ए भौणी श्रावणी भौणी श्रावणी श्रावणी ए भौणी तू एते बेला कोडी तेरे मो भौणी अली ए मानिनी हां मु त मो सांग मान का सहित से फुला बगीचा को खेलिबा पई जाईथिली अरे तो सांग साथ मेरी से फुला बगीचा खेला भी जाइथिलु हेली तो ताजी सकाळू ए हम राजप्रसाद रे तो खेलिया पई मु सब जगह खोजी पड़िछि हेली तू कोन तो सांग साथ में खेलथिबु तू कौन मो सहित खेलबुनी आज सतरी तो सहित आज मु जम्मा कथा हेबिनी तो सहित कटी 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 अली मानिनी काहे कि रागुच कहलु मोर आसु आसु टिके डेरी हे गला बोली तोर एते राग ए आउ फुले आनी हिला बाबा हिला आज दिन ठारू मु मो सांग मान का सहित सेई फुला बगीचा को खेलिबा पई चिबिनी मु तो सहित ना ए राजा प्रसाद रे खेलिबी श्रावणी तू कौन सतरी ए राजा प्रसाद रे मो सहित खेलिबु कहली परा तू जो खेला कहबू मु से खेला तो सहित खेलिबी भौणी मु तो से छोट बेले खेला को सब किछि भूली जाइछि हिली तू सिना से छोट बेला किछि स्मृति को भूली जाइछु हां हेले मोर मन अछि सतरी जानिछु हां जिते बेले आमे छोट छोट थिले ना हां भौणी आमे अगणारी बहुत चोरी खेला खेलीछि आउ पुची खेला खेलीछि आउ लुचकाली मध्ये खेलीछि ए मा मोर अभी सब किछि माने पड़ जाइछि भौणी हेले आमे प्रथमे आमे ए राजा उदन रे आमे पुची खेला खेली बाले भौणी ठीक अछि चल एबे आमे दुई भौणी बहुत चोरी खेला खेलीबा ठीक अछि ले भौणी ला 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 मानिनी श्रावणी परिची चांदनी चांदनी ऊपर चांदुआ परिची लसना भाऊ हते श्रावणी हते श्रावणी झरी जाए बरसा पानी खेलिबा में दुई भौणी हते श्रावणी हते श्रावणी झरी जाए बरसा पानी खेलिबा में दुई भौणी खेलिबा में दुई भौणी
ପିତାମାତା କହନ୍ତି ଆମେ ଦୁଇ ଭଉଣୀ ଅଛେ ଗୋଟେ ବଗିଚାର ଫୁଲା ହଁ ମାନିନି ଗୋଟେ ବଗିଚାରେ ଦୁଇଟି ଫୁଲା କିଏ ଦେବ ତାର ମୁଲା ଗୋଟେ ବଗିଚାରେ ଦୁଇଟି ଫୁଲା କିଏ ଦେବ ତାର ମୁଲା ପାଦରେ ରହିଛି ନୁପୁରା କାଳକୁ ଘୁଙ୍ଗୁରା ମେହେରି ସାରକୁ ଆତରା ମତେ ହୋଇଗଲା ସାକରା ହସି ଶ୍ରାବଣୀ ହସି ଶ୍ରାବଣୀ ଝରି ଯାଏ ବରଷା ପାଣି ଖେଳିବା ଆମେ ଦୁଇ ଭଉଣୀ ଖେଳିବା ଆମେ ଦୁଇ ଭଉଣୀ ଦେ ତୁ ସେଇ ଉପରକୁ କାହିଁକି ଚଢ଼ି ଯାଇଛୁ ତୁ ଯଦି ତଳେ ପଡ଼ିଯିବୁ ନା ପିତାମାତା ମୋତେ ଆଉ ଜମାରେ ବି ଘରେ ରଖେଇ ଦେବେନି ଏଇ ମୋ ସୁନା ଭଉଣୀଟା ପରା ତୁ ସେଇ ଉପରୁ ତଳକୁ ଚାଲିଆ କହିଲି ପରା ମୁଁ ତୋତେ ଜମାରେ ବି ମାରିବିନି ଲୋ ମୁଁ ଜମାରେ ବି ମାରିବିନି ହଲି ତତେ ଯଦି ପୁଚି ଖେଳ ଆସୁନି ମତେ କାହିଁକି ଜଣେ ଜଣେ ହରେଇ ଦଉଛୁ ଦେ ତୁ ଯଦି ଏମିତି ଦୁଷ୍ଟାମି କରିବୁ ନା ମୁଁ ତୋ ସହିତ କୋଉ ଖେଳ ବି ଖେଳିବିନି ଏଇ ଶ୍ରାବଣୀ ତୁ ଜାଣି ଶୁଣି ଏଇ ପୁଚି ଖେଳରେ ହାରି ଯାଇଛୁ ସେଠାରେ କ'ଣ ମୋର ଭୁଲ କ'ଣ କହିଲୁ ଏଇ ପୁଚି ଖେଳରେ ମୁଁ ହାରି ଯାଇଛି ହଁ ନାଇଁ ରେ ବାବା ନାଇଁ ଏଇ ପୁଚି ଖେଳରେ ତ ଜିତିଛି ମୁଁ ଏଇ ତୁ ହାରି ଯାଇଛୁ ଆଉ ଏଇ ଖେଳରେ ମୁଁ ଜିତି ଯାଇଛି କ ଭଉଣୀ ଏଇ ଖେଳରେ ତୁ ହାରି ଯାଇଛୁ ନା ତୋ ସହିତ ଆଜି ମୁଁ ଜମା କଥା ହେବିନି ହଇରେ ଆ ତୁ ଜିତିଲୁ ଆଉ ମୁଁ ହାରିଗଲି ଏବେ ତୁ ଖୁସି ତ ହେଲେ ଦେ ରାଜପଥ ତ ଆସିକି ତ ବହୁତ ସମୟ ହେଇଗଲାନି ହଁ ଶ୍ରାବଣୀ ହେଲେ ଜାଣିଛୁ ଆଜି ତ ମୁଁ ଡେରିରେ ଫେରିଛି ହଁ ପିତାମାତା ଯଦି ଜାଣିବି ନା ମୋ ଉପରେ ଭାରି ଗାଲି କରିବି ଚାଲ ଚାଲ ପିତାମାତାଙ୍କୁ ଆମେ ଅପେକ୍ଷା କରିବା ଏ ଭଉଣୀ ଚାଲ